नंदिनी म्यूजिक एसके सधुआ के भेष धई ओइले रे रवानावा सिया के करेला हो रन होना। सधुआ के भेष धई ओइले रे रवानावा सिया के करेला हो रन होना। मीठी मीठी बात कोइली होले बोलाई, मीठी मीठी बात कोइली होले बोलाई। लेके गइल लाना का भवन होना। मीठी मीठी बात कोइली होले बोलाई। लेके गइल लाना का भवन होना। तारे चिया के हरानावा आफतों में भइले परान होना। मीठी मीठी बात कोइली होले बोलाई। लेके गइले लांगा का भवन होना। मीठी मीठी बात कोइली होले लेके गइले लांगा का भवन होना। नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो बजरंग चौक बसंतपुर। नवल विधाता लक्ष्मण के तोरनी रन होना। मीठी मीठी बात कोई
लेके गइल लांगा का भवन होना। मीठी मीठी बात कइली हले बुढ़ाई, लेके गइल लांगा का भवन होना। हाँ हाँ रावण के सेना कतना कोइले गेट बसती, हनुमत जराई राख कोइले लंका बसती। अबने से कृष्णा लिखे जोरी जोरी गानावा, संजय गावेला भजन होना। मीठी मीठी बात कइली हले बुढ़ाई, लेके गइल लांगा का भवन होना। मीठी मीठी बात कइली हले बुढ़ाई, लेके गइल लांगा का भवन होना। नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो, बजरंग चौक, बसंतपुर।